सिंध धरती जे ख़ूबसूरत शाइर उसीर ख़लील सरवर तुनियूं साहिब जो गज़ल आहे त इंसान जे त रूप में हैवान ॾिठमि के दानात के वरी नादान ॾिठमि। इंसान जे त रूप में हैवान ॾिठमि के दानात के वरी नादान ॾिठमि। कूड़े शान ऐं शौक़त ख़ातिर मूं विकंदे हिते ईमान ॾिठमि। सुल्तान बाख़िर थी गदा विया हो साईं, गदाअनि मां बि थींदे सुल्तान ॾिठमि। सिंध धरती ते सिर ॾेई विया अहिड़ा जोधा जवान बशीर ख़ान ॾिठमि। किथे ज़रख़ेज़ियूं ऐं बाग़ बहारूं, किथे वसंदियूं ऐं वीरान ॾिठमि। किथे मोहबत चाहा रुगो मेला मतल, किथे घटनि जूं घटियूं सुनसान ॾिठमि। किथे बख़मल बोसकी पोशाकूं पहिरियल, किथे लीड़ूं लटा अफ़सोस ऐं अरमान ॾिठमि। जॾहिं खां होश संभालियो हिते मूं कई ज़ियादतूं थींदे ज़ियान ॾिठमि। धारिया थी क़ाबिज़ कड़ो विया चाढ़े, सिंध धरती सां केॾा थिया नुक़सान ॾिठमि। सिंधियो सुजाॻ थियो सिंध ते आज़ादु खपे, सिंधियो सुजाॻ थियो सिंध ते आज़ादु खपे। रड़ंदे रड़ंदे ख़लील कयो ऐलान ॾिठमि। इंसान जे त रूप में हैवान ॾिठमि के दानात के वरी नादान ॾिठमि।